जय गोर, जय सेवालाल, जय मर्यामा। गोर शिकवाडी प्रस्तुत गोर टीव्ही चॅनल पर से गोर बाई भेनेरो सेरो आवभगत छ। गोर टीव्ही चॅनलना सबस्क्राइब न किदे होणो तो आपण लाल बटने पर या, जत सबस्क्राइब लखो छ रातडे रंगेती, वत आपण क्लिक करो। बाजूती एक घंटी आवच, वो घंटी पर क्लिक करो। गोरी आवरे परल जा। जीवडो जीवडो मेंदू कोनी मेला गोरू निशान, नेम किदे तेवारेरो सगा सणेन जगान, सगा सणेन जगान। मार याडी बेन सगा सण उनको तो आज 24-25 नोव्हेंबर याडी भेनेरो मेळावो गर्याच्या वडेन गोर शिकवाडी वडीती आयोजित करेम आयो। हमार सरीके याडी भेनेन मान सन्मानेरो मोठो काम करेन आयो, कारण गोर शिकवाडी नायक कारभारी हसाबी आणि घरदार सोडून पूर्ण वेळ काम करेवाळ सोबतीन म कर्जे काटेकन दिनवाळ करू। डुंगरेन टक्कर दियेर भावना हमार मनेन छ, संघर्ष करेर भूमिका हमार लोईन छ, काटेत चालेवाळ व्यक्ती हे लवकर गाठच, कारण बुतेवाळ काठाच आपणे पावलेर वेग बढावच, आपणे पावलेर वेग बढावच। मारो गोर समाज ई डुंगर, दरिया, झाडीपाडी मलियेवाळो समाज छ। मार समाजेर आणि जगेर अशी फारशी काही ओळख छेनी। खरोखरच मार याडी भेनेर आयुष्य आराखडा जरा वेगळोच छ। ऊ आपणे आयुष्य सामू, आपणे आरोग्य सामू कनाईच लक्ष दियेनी, ऊ आपणे वेदनान कनाईच जुमारेनी। घर, दार, मालक, बेटबेटा, यमुनच ऊ रातंदान काम करती रच, पण स्वतः सामू लक्ष दियेन वेळ दियेनी। मारो बीड जिल्हा ई एक ऊसतोड कामगार करन समजच। जना मार याडी भेने हाडे माशीती जरी कणखर रेणो तो ऊ एक शेवटी मनक्या छ। वन बी काहीतरी शारीरिक अडचणी, मानसिक अडचणी आवच, ई कनाई आपण समजनच लागे। तडको, छेंडी, दाडो कत आदमरो, दाडो कत मावरो, एर सामू ऊ लक्ष दियेनी। वरेतीच वर आहार व्यवस्थित रियेनी आणि आपणे समाजमा महिलांन कुपोषण हियेरो प्रमाण जास्त छ। वर सारू वरे शरीरेन लोहीरो प्रमाण कमी हे जावच, ॲनिमिया सरीक अनेक आजार वने जड जावच। मार समाज एक मातृसत्ताक पद्धतीरो समाज समजाचा। वरो अर्थ असो की जना मार याडी भेने आपणे पूर्ण घरबारेन जेवण दच आणि शेवटेन ऊ जेवण करच, वरोच अर्थ असो की जना ऊ शेवटेन जेवण करच, जना वन चाय वतरा पोषक आहार वरे शरीरेन जायनी आणि वर सारू वन कुपोषणेरो प्रमाण वाढच, वरे सारू आपण शरीरेन मळण भळण जेवण करेन चाय। वरे सोबतच स्वच्छता एक घणो महत्वेरो विषय छ। मार याडी भेन सगासण गणगो तो, जना हम काचा की हमार बेटी तरुण वयेम आवगी, जना आपण काचा वरे शरीरेम, वर मनेम नाना तरार विचार रच। जना आपण काचा की छोरीर मासिक पाळ चालू होच, जना खर भूमिका रच वरे याडी, पण आपण वरो कोणाला विचारच करानी। जना वन स्वच्छता कू लेणू, आहार कू लेणू, येरो वन काहीच मालम रियेनी, कारण वरे सारू पूर्ण नवीनच रच। मार याडी भेन सगासण गणगो तो, जना छोरी 13-14 वर्ष हे जावच, की आपण काचा कोनी आव छोरीरो वाया करणू लागे, लगेच आपण येन वन काचा हमार छोरी स्थळ वेगो, हमार छोरी वायान आवगी। पण वर जे शरीरेर व मनेर वर पूर्ण वाढ ही हाई रियेनी, वर उंची वाढेनी, वर कारणेती वर शरीर, वर normal delivery chances वर कमी रच अंग कारण सारखे सारखे अबॉर्शन्स होत आणि वर आहार नी व्यवस्थित करियर कारणेती वरो सीझर करणू लागच, वन कमी वजनेरो अशक्त बालक जन्मेन आवच। अतराच कोनी तो जना हमार सामू पेशंट आवच, डिलिव्हरी सामू पेशंट आवच, जना उनुर सामू कुणसे शिक्षण। शिक्षण कमी दियेर कारणेती आपण सोरी विचार कर सकेनी आणि ई शेवटेरो टोकेरो पाऊल लच। बटी मार याडी भेनेन अतरा मारो जाच की आपणे छोरीन शिकावो, लायक आणि सक्षम बनावो आणि विचारक्षम बनावो। अतराच कोनी तो मार 15 वर्षेर सर्विसेमा मार दवाखानेम एकही पेशंट आये कोनी की आज बामणेर छोरी अगर मारवाडी छोरी अगर फाशी पीन मरगी छ। ओरो कारण छ ओनुरो समाज अतरा प्रभावित छ। शेवटी म अतराच करू छू, आपणो आहार, आपण स्वच्छता, आपणो सकारात्मक दृष्टिकोन आणि विचारेर देवाण घेवाण जर पक्की रेगी, तो आपणो आरोग्य निश्चितच सुदृढ रिये। पर सारू आपण प्रत्येक तांडोतांड, प्रत्येक जिल्हान, प्रत्येक तालुकान धर्मणी याडीर मळावेर घणमोठ गरज छ। आणि शेवटी रोकू छू, तम समंदर तम माछला, तम हम हिया हलोळ, पाची भाई करा कल्लोळ, घोडो घोडो हातलो, खुटी टकी लगाम, सगाती सगा मळगे, अब तो करा कुणीरो काम, अब तो करा कुणीरो काम। जय गोर, जय सेवालाल। नंतर आवाज। हॅलो। धर्म याडी मेळेर गीत बोले। ज्ञानेश्वर राठोड, ई छोरा कत तरी गमागो छ, शंकर।